दोनों पार्टी में ये जेन हमन दिखावत हन, दोनों पार्टी के जेन परदेसिया हे, वो मन ह घुना कीरा असन छत्तीसगढ़ ला पूरा खात जात हे। अगर आप मन ओला वोट दो अउ ओकर हाथ में सत्ता के चाबी आही, तो स्वाभाविक से बात है कि ओमन अपन राज्य से बुला के ओमन ला आगू बढ़ाही। अउ देखते हो आप, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन से मोर अपील है, कोनो भी पार्टी के रहा है, छत्तीसगढ़िया ला वोट दो, ताकि छत्तीसगढ़िया मन के हाथ में सत्ता के चाबी आवे, ओमन छत्तीसगढ़िया के दुख पीरा ला समझ सके, विधानसभा में रख सके अउ छत्तीसगढ़िया मन के दुख पीरा ला दूर कर सके। जैसे इही पार्टी मन में छत्तीसगढ़िया मन ह खड़ा होथे, तो ये परदेसिया मन एक होके ये मन ला हरवाए के काम करथे, अउ इही पार्टी में परदेसिया खड़ा होथे, तो हमर छत्तीसगढ़िया मन ह कूद कूद के लाइन लगा के ओमन ला वोट दे के काम करथे। आखिर देखथन कारखाना क्षेत्र में बड़े बड़े मैनेजर से लेके ठेकेदार से लेके लेबर तक सब परदेसिया भरे हे भाई। अउ यहाँ तक गली में कुछु काहीं बेचइया घलो आथे, बाजार हाट ठेला सबो जगह परदेसिया मन अतका हावी हो गए, छत्तीसगढ़िया मन ला दुकान तक लगाए बर नहीं देवय, दादागिरी करके भगाथे। त जागे के जरूरत। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, सोशल मीडिया में एक चीज ला वायरल करत है छत्तीसगढ़िया क्रांति सेना हा, और लोगन मन भी, छत्तीसगढ़िया लोगन मन भी ओला लगातार शेयर करत आथे, जो कि परदेसिया प्रत्याशी मन के लिस्ट जारी करे है। अब वो पूछथन भैया मन ले कि ओमन कोन हरे, परदेसिया प्रत्याशी कोन है, जेमन ला यहाँ के प्रत्याशी बनाए गए है, टिकट मिले हुए है। भैया मन से बात करथन। जय जोहार भैया। जोहार, जोहार भाई। भैया, आप मन ये जो लोगन मन से अपील करत हो कि ये लोगन मन ला आप ला वोट नहीं देना है, ये मन कोन हरे, एकर बारे में बताओ। आपकी ये सोशल मीडिया में जो शेयर करत हो, एकर बारे में बताओ। अभी लगातार 9 साल से छत्तीसगढ़िया क्रांति सेना मुहिम चलावत है कि अपन छत्तीसगढ़िया मन अपन वोट ला छत्तीसगढ़िया मन ला ही दो। काबर कि जेन दोनों पार्टी में ये जेन हमन दिखावत हन, दोनों पार्टी के जेन परदेसिया है, वो मन ह घुना कीरा असन छत्तीसगढ़ ला पूरा खात जात है। अगर आप मन ओला वोट दो अउ ओकर हाथ में सत्ता के चाबी आही, तो स्वाभाविक से बात है कि ओमन अपन राज्य से बुला के ओमन ला आगू बढ़ाही। अउ देखते हो आप मन ह पूरा, अभी जैसे अब बिरगांव क्षेत्र में आप इंटरव्यू लेवत हो, बिरगांव क्षेत्र में भी देखो, पूरा अन्य प्रदेश के मन आके बैठ गए, यहाँ दादागिरी करत, छत्तीसगढ़िया मन की स्थिति बहुत दयनीय हो गए है। तो ये सब स्थिति ला ठीक करे बर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन से मोर अपील है, कोनो भी पार्टी के रहा है, छत्तीसगढ़िया ला वोट दो, ताकि छत्तीसगढ़िया मन के हाथ में सत्ता के चाबी आवे, ओमन छत्तीसगढ़िया के दुख पीरा ला समझ सके, विधानसभा में रख सके अउ छत्तीसगढ़िया मन के दुख पीरा ला दूर कर सके। भैया, आप मन एक ये भी दावा कर रहे हो कि अभी जो पिछला विधायक रहिन हे, हाँ। जेमे कोई भी छत्तीसगढ़िया रहिन हे, एमे कहाँ तक सच्चाई है? पिछला मतलब अभी रायपुर में जो विधायक रहिन हे, चार विधायक रहिन हे, हाँ। जेमे आप मन बोल रहे हो कि चारों के चारों छत्तीसगढ़िया नो है, तो एमा कहाँ तक सच्चाई है? नहीं, एमा पूरा पूरा सच्चाई है। काबर कि आप देखो ना, जैसे ग्रामीण में देखो तो हाँ, चार घर के नहीं होही ओकर राजस्थान वाला जेन शर्मा मन होही तेन हा, है ना। ओती देखो विकास उपाध्याय तरफ, तो वो तरफ आप देख लो, ओकर प्रदेश के मतलब चार घर के भी नहीं होही, है ना। एती आप अग्रवाल ला देखो, बृजमोहन अग्रवाल ला, तो ओकरो चार घर के मारवाड़ से नहीं होही। ओती कुलदीप जुनेजा ल देखो, तो वो डहार चार घर के पंजाबी नहीं होही। लेकिन हमन कौन वोट देथे ओमन ला? हमरे छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तो वोट देथे ना। तो एमन ला अपन वोट के ताकत ला समझे लगही, तब जाके छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के राज आही, नहीं तो इसने हमन गुलामी के जंजीर में बंधे रहिबो अउ हमन छत्तीसगढ़ियावाद, छत्तीसगढ़ियावाद के चिल्लावत रह जाबो। त जैसे कि दीदी, एमन ह जैसे अब रायपुर के विधायक मन हे, ओमन तो भी तो विकास करे हे, तो एकर मन के विरोध काबर करत हो आप? विकास काकर करे हे? जम्मो परदेसी मन ला लाके तो बसा दिए हे यहाँ। हमन देखत हन, घूमत हन, सब ला देखे हन। तो जितना भी जगह में जावत हन, चाहे अपन व्यापार ला ले लेवा, हर एक जगह पे परदेसी मन ही राज करत हे। तो हमन के विकास कहाँ करे हे? लोकल मन के तो विकास ही नहीं करे हे वह। त आप मन के कहना है कि एकर मन के, एमन ला वोट मत देवो, छत्तीसगढ़िया आदमी मन से अपील करत हो। दिखाओ भैया लिस्ट, भैया लिस्ट ला दिखाओ। ऐसे, ऐसे। भैया आप का कहू बताओ, चालू हो गया ना? भैया का कहू? जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ संदेश चैनल के माध्यम ले जतना छत्तीसगढ़िया समाज मोर भाई बहिनी मन ले विनती हे, प्रार्थना हे, निवेदन हे, हाथ जोड़ के पैलगी हे। जैसे इही पार्टी मन में छत्तीसगढ़िया मन ह खड़ा होथे, तो ये परदेसिया मन एक होके ये मन ला हरवाए के काम करथे, और इही पार्टी में परदेसिया खड़ा होथे, तो हमर छत्तीसगढ़िया मन ह कूद कूद के लाइन लगा के ओमन ला वोट दे के काम करथे। आखिर ओमन चाहत का हे? परदेसिया मन ला इहाँ बढ़ावा देवत जाथे, परदेसिया मन ला अपन मुड़ में बैठारत जाथे, परदेसिया इहाँ सरकार चलावत हे। अब देखत हव लगातार ये 15-20 झन कांग्रेस में हवे परदेसिया, 15-20 झन भारतीय जनता पार्टी में परदेसिया। आप एमन ला जोड़ लव, 60-70 सीट तो परदेसिया के होगे, तो वो बाकी छत्तीसगढ़िया मन के का आवाज उठाही विधानसभा में? आप जानत हव। एकरे सेती मैं अपील करना चाहूँ आप सबो छत्तीसगढ़िया आम जनमानस से कि अब छत्तीसगढ़िया, निमगा छत्तीसगढ़िया माटीवादी मन ला ही वोट देवव। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। भैया, आपके का कहना हे एमा? मैं तो कहना चाहूँ कि बीजेपी हो चाहे कांग्रेस, अगर कांग्रेस में अगर कोनो परदेसिया प्रत्याशी खड़ा होथे, तो बीजेपी के परदेसिया मन एकजुट होके ओला समर्थन करथे। लेकिन हमर छत्तीसगढ़िया मन ऐसे हो गए हे, कोनो बीजेपी, कोनो कांग्रेस, उही परदेसिया मन के समर्थन करथे। त एमन ला जागे के जरूरत हे भाई, कि छत्तीसगढ़िया मन एकजुट हो जावे। यहाँ हमन देखथन कारखाना क्षेत्र में बड़े बड़े मैनेजर से लेके, ठेकेदार से लेके लेबर तक सब परदेसिया भरे हे भाई। अउ यहाँ तक गली में कुछु काहीं बेचइया घलो आथे, बाजार हाट ठेला सबो जगह परदेसिया मन अतका हावी हो गए, छत्तीसगढ़िया मन ला दुकान तक लगाए बर नहीं देवय, दादागिरी करके भगाथे। त जागे के जरूरत हे छत्तीसगढ़िया मन ला, सही आदमी ला चुने। अब बिहारी हा बिहारी ला ही समर्थन करथे, यूपी ले आहे ते मन यूपी वाले ला समर्थन करथे, तो वैसने छत्तीसगढ़िया मन ला जागे के जरूरत हे, छत्तीसगढ़ियावादी मन ला समर्थन करे। भैया, आप मन के अभी अउ का कहना हे? मोर कहना ये है, जैसे ही हम अपन देखे हो छत्तीसगढ़ में कि अगर कोनो बिहारी खड़ा हो जाथे, तो भाजपा और कांग्रेस दोनों के बिहारी मन ह ओला वोट दे देथे। जैसे कांग्रेस में बिहारी खड़ा होवथे, तो बिहारी वोटर जतका भाजपा और कांग्रेस के, वो ओला वोट दे देथे। जितना बिहारी है, सब वो बिहारी आदमी ला वोट दे। बिहारी आदमी ला वोट दे देथे। छत्तीसगढ़िया मन ह पूरा, हम तो भाजपा वालन, हम तो कांग्रेस वालन, हमर बबा त कांग्रेस में देवत रहिस, हमर बबा त भाजपा में देवत रहिस हे, फलाना ढेकाना, मतलब कुछ भी कारण बता के ओमन पार्टी ला नहीं छोड़े। कोनो भी खड़ा होथे, वही ला वोट दे, चाहे वो परदेसिया रहे, चाहे ये चीज गुजराती में भी होथे, मतलब कोई गुजराती खड़े होगे तो पूरा गुजराती आदमी मन खड़े हो जाही कि हाँ, यही ला वोट देना। आप ये उदाहरण ला देख सकते हो, धरसीवा विधानसभा में तीन घांव गुजराती रहे, जबकि वहाँ एके परिवार गुजराती हे, ओकरे भर। और वहाँ नहीं रहा, वो रायपुर में रहिथे, लेकिन वहाँ छत्तीसगढ़िया मन ला देखता हूँ मैं कि तीन घांव ओला जिता दिस। ये तो क्रांति सेना के दम में पिछले बार वो चेंज होइस हे, और अभी की स्थिति ला आप देखत हो। अभी एमे जे लिस्ट में आप जारी करे हो, ओमे अउ काकर काकर नाम नहीं है? एमा जैसे बेमेतरा वाला के नाम नहीं, आशीष छाबड़ा के, अनुज शर्मा के नाम नहीं, वो यूपी से है। तो ओला छत्तीसगढ़ से तो काफी अपन छत्तीसगढ़िया चीज ला आगे बढ़ाए, तो वो कैसे नहीं, बाहर? नहीं, ये मन ह जतका मन ला जरूरत रहिथे, छत्तीसगढ़िया मन ला मोहे बर, छत्तीसगढ़िया मन होथे भोला भाला, थोकन ओमन ला देखाबे ना तहाने, अरे यार, ये तो हमर छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ी में गोठियावत रे, छत्तीसगढ़ी पिक्चर बनावत रे, ऐसे मतलब थोकन में मोहा जाथे अउ ओमन समझ नहीं पा, भोलापन के कारण ओमन ओकर मन के बात में आके फंस जाथे। अउ काकर काकर नाम नहीं है? एमा अभी देखे हो तो मोला दुए नाम सुरता आवत है, अउ जैसे आगे मोला सुरता आही तो मैं आपके चैनल के माध्यम से ओला आम जनता ला बताहूँ और समझाहूँ मैं। एमे अउ आप मन के का कहना है, जैसे कि आप बिहारी वाली बात ला बोलत रहे हो, एमा आप मन के का कहना है? मैं जैसे कि आप मन ला भिलाई के देवेंद्र यादव जो अभी विधायक रहिस हवय, तो आप मन जावा बिहार, जो भिलाई जहाँ ना, तो वहाँ बोलथे कि मिनी बिहार। तो मैं ये बोलना चाहता हूँ कि ये ह छत्तीसगढ़ है, तो ये मिनी बिहार कब से हो जाथे? मैं एक और जगह देखे रहे, वहाँ पे बंगाल कहत रहिसे, मिनी बंगाल। तो हर एक जितना परदेसिया मन आथे, वो मन अपन हिसाब से अपन संस्कृति ला लेके आथे और अपन जगह भी बना देवत हे। अपन जो बिहार है, तेला बोलत हे, यहाँ पे मिनी बिहार है। तो एकर नाव लेके हमन परदेसिया मन के विरोध करत हन। जितना विधायक हवय, ओमन तो परदेसिया च हे। सिर्फ और सिर्फ छत्तीसगढ़िया मन ला वोट देवय। त संगवारी हो, आप मन ला बता देवन के पखांजूर के जो क्षेत्र है संगवारी हो, उहाँ के लोगन मन, बंगाली लोगन मन जो विस्थापित, इंदिरा गांधी के टाइम विस्थापित होके ओमन ला शरण दे गई रहिसे, ओमन ह ओ जगह ला बंगाली जिला घोषित करे के भी मांग करे हे। ये बात सही है दीदी? बिल्कुल, मैं भी सोशल मीडिया में देखे रहे हूँ तो बड़ा अचंभित रहे हूँ कि हमर छत्तीसगढ़ ला इमन मिनी बंगाल कहत हेवय। तो ये सब के विरोध हम ही ला करे ल पड़ही, और नहीं करबो तो वो समय दूर नहीं है कि हमर छत्तीसगढ़ पूरी तरह से नंदा जाही। हर कोई अपन अपन जगह ला, हमर जो बहुत सारे जगह है तेला ओमन कोई बंगाल बोलही, तो कोई पश्चिम बंगाल बोलही, तो कोई बिहार बोलही, कोई गुजरात बोलही, तो हमर छत्तीसगढ़ जाही कहाँ? और यही कारण है कि हमर छठ में छुट्टी मिल जाथे बिहार के, लेकिन हमर कमरछठ में नहीं मिल पाए। हाँ, एकर भी अपन देख लेवा, चेट्री चंद के छुट्टी देवत हे, अपन के छठ के छुट्टी देवत हेवय, अउ नुआखाई के देवत हे। तो अगर देना हेवय तो आप मन कमरछठ के दे देवव, हमन तो मनाथन, छठ ला नहीं मनावन। तो ये सब ला आप मन ला समझे ला पड़ही, हमर खास करके छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला। आप मन लोगन मन ला का अपील करू एक शब्द में, एक लाइन में? बस मैं अपन छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला यही बोलना चाहत हूँ कि छत्तीसगढ़िया समाज हो, अब जाग जाओ। 23 साल हो गए हमन गवा चुके हैं, जितना गवाना रहिसे, अब आगे मत गवाओ, काबर के हमर लइका मन के भविष्य के सवाल है। तो यही मैं अपील करना चाहत हूँ कि अब जितना भी छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन हमर राजनीति में उतरत हेवय, राजनीति करे बर उतरत हेवय, तो ओला आप मन सपोर्ट करो उनके। तो भैया, हमर छत्तीसगढ़ में लोगन मन से आप इकट्ठा आप का अपील करना चाहत हो, आप बताओ। मैं बिल्कुल छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन से, छत्तीसगढ़ वासी मन से अपील करना चाहत हूँ कि अच्छा अउ छत्तीसगढ़ियावादी प्रत्याशी मन ला अपन वोट दव। ऐसे नहीं है कि छत्तीसगढ़िया ला वोट दव तो एकर मतलब वो पार्टी के गुलाम मन ला वोट दे दव। जेन एकदम ओरिजिनल छत्तीसगढ़ियावादी है, छत्तीसगढ़ के हक अधिकार बर लड़त है, छत्तीसगढ़िया मन के लड़ाई में आगू आवत है, ओ मन ला वोट दव। त देखा संगवारी हो, क्रांति सेना के कहना है कि आप छत्तीसगढ़िया ला वोट देवो। संगवारी हो, अगर एकर मन के बात सही है कि एमन परदेसिया प्रत्याशी हरे, त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़िया लोगन मन ही वोट देवत हे, तब एमन जीतत हे। हमर छत्तीसगढ़िया लोगन मन ठान ली कि हमन छत्तीसगढ़िया ला वोट देबो, त छत्तीसगढ़िया आदमी ह ऊपर उठी, छत्तीसगढ़िया आदमी ह ऊपर उच्च पद में जाही, हमर छत्तीसगढ़िया लोगन मन के विकास करी। त संगवारी हो, हर जगह पे छत्तीसगढ़िया ला प्राथमिकता देवो। अभी चुनाव होवत हे, तो ये ह लोकसभा के, विधानसभा के यह तिहार है, मान के चलो। अब आप ला छत्तीसगढ़िया ला चुनना है, कोई भी बाहरी प्रत्याशी ला आप ला चुनना नहीं है। ये छत्तीसगढ़िया संदेश के तरफ से भी अपील है आप मन से। आप मन ले के, आप में कर मन के में राय का है, आप मन कमेंट के माध्यम से बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।